मानुष जोनी पाए संगी, मानुष जोनी पाए संगी, काय करम तैं करथस जी, अपने बनाए जाल मा अपने अपन तैं फंसथस जी। जय जोहार संगवारी हो, मोर नाव हे आरजे सुमंत, अउ आप मन देखत हव अपन छत्तीसगढ़िया चैनल बिहान। संगवारी हो, हमन ह कभू अपन कथनी अउ करनी में धियान नइ देवन, काबर हमन ये समझथन कि हमन कोनो ल कुछु कहि देबो अउ ओला खुद करके नइ देखाबो, त चल जही करके। फेर अइसन नइ होवय। जब तक हमन ह कुछु करम ला खुदे नइ करत हन, तब तक कोनो ला कहना घलो नइ चाही। काली जुवार यानी 2 अक्टूबर के हमर देश के राष्ट्रपिता महात्मा गांधी जी, जेला हमन प्यार ले बापू घलो कहन, अउ हमर लाल बहादुर शास्त्री जी, जिकर मन के जयंती रिहिन हवय, उकर मन के सुरता करत मेंहा बापू के एक ठन कहिनी आप मन के बीच म रखत हंव, जेमा कथनी अउ करनी म अंतर के भाव बिल्कुल नइ हे। महात्मा गांधी तिना एक झन महिला हा, एक झन दीदी हा अपन लइका ल धर के गिस अउ कहिथे कि बापू, ए हा बिकट गुड़ खाथे। मैं अतका समझाथंव ए लइका ला, तभो ले मानबेच नइ करे। मैं का करंव, बिकट परेशान हंव एकर गुड़ खाए ले। एला समझाथंव कि तें गुड़ मत खाए कर बेटा, जादा गुड़ खाए ले पेट में कीरा हो जही रे। महात्मा गांधी ओ दीदी के बात ला अच्छा से सुनिस अउ लइका डहार ला घलो देखिस। ओकर बाद किहिस हवय कि तें हा कुछ दिन के बाद आबे मोर तिना, अइसे कहिके। अब वो दीदी चल दिस अपन लइका ला धर के। ओकर बाद कुछ दिन बाद फेर ओहा महात्मा गांधी तिना आइस, अउ महात्मा गांधी हा फेर वो लइका ला देखिस। देखे के बाद में वो माता फेर किहिस हवय, वो दीदी हा, कि ये गुड़ खाथे बापू, एला मना कर दव आप मन, आप मन कहू तो आपके बात ला मान। ओकर बाद में तहन फेर महात्मा गांधी लइका डहार ला देखिस, अउ बढ़िया मया ले ओकर मुड़ी म अपन हाथ ला रख के किहिस हवय, गुड़ मत खाए कर बेटा, मत खाए कर गुड़। ओकर बाद में जो दीदी हे ते किथे कि हो गे बापू, अब नइ खाही? हव, अब नइ खाही। त महिला ह सोचिस हवय, वो दीदी ह, कि अगर मनच करना रिहिस हवय, त उही दिन आप मन मना कर दे रहतेव, मोला कुछ दिन बाद काबर बुलाए हवव? त बापू किहिस हवय कि देख, अइसे रिहिस हवय कि मैं ह खुदे गुड़ खावत रहे हवं, अउ जब मैं गुड़ खावत रहे हवं, त दूसर ला कइसे कहि सकत रहे हवं कि ते गुड़ मत खा कहिके? तेकर सेती मैं कुछ दिन बाद तोला बलाए हवं। संगवारी हो, हमला बिल्कुल भी अपन कथनी अउ करनी में अंतर नइ करना चाही, काबर जेन अपन कथनी अउ करनी में अंतर करथे ना, दुनिया ओकर बात ला कभू नइ सुनय। ओकरे सेती तो आरजे सुमंत आप मन ले कहिथे कि अपन कथनी अउ करनी ले अपन एक अलग पहिचान बनावव। इही पहिचान आपके मान अउ सम्मान बढ़ाही। सुरता राखव, यदि आप मन छत्तीसगढ़ी भाखा के मान सुनत हव, त आप मन बिहान सुनत हव। हर इतवार बिहनिया 9 बजे मोर यूट्यूब चैनल बिहान म एक नवा कहिनी के संग भेंट होवत रही। तब तक बर जय जोहार।